देश में लगातार बढ़ते पेट्रोल और डीजल के कीमत आम जनता के कमर तोड़ के रख देलके है। ई डीजल और पेट्रोल के वजह से महंगाई भी तेजी से बढ़ रहे है। महंगाई के कारण विपक्ष के हाथ एक हथियार लगले है, जेकर उपयोग पूरी तरह से करे के कोशिश में विपक्षी पार्टी लग गए है। लेकिन उस तरह के प्रदर्शन अभी भी विपक्षी पार्टी के बस में न है जो कांग्रेस के समय में बीजेपी कल गया। आज पटना के जे डाकबंगला चौराहा होले और आज के गोलम्बर के पास जो है आरजेडी कार्यकर्ता सब जो है अपना जुलूस महंगाई के खिलाफ जुलूस निकालथिन, लेकिन उस जुलूस के आर ब्लॉक पर पुलिस प्रशासन द्वारा रोक देवल गेलै और एकर पीछे हवाला देवल गेलै कि कोविड प्रोटोकॉल के जो गाइडलाइन है ओकरा तोड़ल जा रहा है। वास्तव में इस तरह के भीड़ अभी भी खतरनाक है, लेकिन जिस तरह के महंगाई देश में बढ़ रहे है वो भी बहुत ही खतरनाक है। तो ओकर भी खिलाफ प्रदर्शन बहुत जरूरी है, कारण कि जब तक प्रदर्शन न होते सरकार के आंख न खुला है। धरना प्रदर्शन लोकतंत्र के एक अभिन्न अंग है और इसी सिलसिले में जो है इसमें हिस्सा लेलथिन है राज्य के जितना भी प्रखंड मुख्यालय है वहाँ के कार्यकर्ता और प्रखंड अध्यक्ष, जिला अध्यक्ष जो भी हथिन आरजेडी के कार्यकारिणी के सदस्य। तो आज अथमलगोला और बाढ़ में भी ई धरना प्रदर्शन करे गेलै हल, जहाँ बाढ़ के कचहरी में ई धरना प्रदर्शन के आयोजन करे गेलै, जेकरा में बहुत सारा जो गणमान्य व्यक्ति हथिन और जो आरजेडी कार्यकर्ता हथिन उनमें भाग लेलथिन। भाग लेके जो है केंद्र सरकार के नीति के विरुद्ध और साथ ही साथ राज्य सरकार के नीति के विरुद्ध भी लोग प्रदर्शन करलथिन और बढ़ते महंगाई के खिलाफ हल्ला बोले के कोशिश हलै। लेकिन ई पूरी तरह से सार्थक न है, कारण कि जब तक एकरा खिलाफ बढ़िया से प्रदर्शन न कल जाते, कारण कि देश में जे भी प्रदर्शन हो रहे है वह ओकरा में विपक्ष के जो है एकजुटता न दिख रहे है। कभी ई पार्टी बेसिस पर हो जा रहे है, जबकि एकरा एक विपक्ष के हथियार के रूप में देखल जाला चाहले और पूरा विपक्ष एकजुट होके जब भी प्रदर्शन करते तो सफल हो जाते। अपने देख रहे हथिन मगधी बेना, देखते रहथिन।